बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाजरीन। नन बमों डिस्कशन करूं द जिगर कैंसर पर यो नवे तरीका इलाज बांदे चिकुम तकरीबन हुआ हफ्ते मखी अमेरिका की ददी परमिशन मिलाव शो या ददी तरीके इलाज चे ददी इस्तेमालो इजाजत मिलाव शो FDA ना FDA चे दे अगा इदारा दा चिकुमा यो प्रॉपर इजाजत वर्की नवे दवाई द पारा नवे तरीका इलाज द पारा चे दा तरीका या दा इलाज इंसानानों के दा मुफीद दा या दा इंसानानों के चे दा सेफ दा महफूज दा उददी फायदश्ता नूस्ता से इस्तेमालो लिशे ददी तरीका इलाज ता हिस्टोट्रिप्सी वाई हिस्टोट्रिप्सी ट्रिप्सी चे दे दादा यूनान लफ्ज दे और ट्रिप्सिस ना मतलब दादे मातुल वड़की उड़की टुकड़ों को ये शे मातुल और ट्रिप्सी ना मतलब दादे चिस्सीज भी आगा तासो और कोटे दाने जोड़ के आगे ना पाउडर जोड़ के आगा तासो मात के नुदी तो वही ट्रिप्सी मुंग टोलो तो पता दा चिचाप गुर्दक कानी वी नो आगे यो तरीका इलाज दाम दे चागे तले तो ट्रिप्सी वही यानी आगा दी अल्ट्रासाउंड मशीन पर जरिए बांधे आगा कानी चीदी वड़ुक हिस्सों के मातशी बगैर दे ऑपरेशन ना और भी आगा कानी चे पाउडर पर सूरत के मातशी भी आगा आतश इम्तियाजों के द बदन ना बाहर होजी नो आगे तो वही लितो ट्रिप्सी तास्कुल तो पता दा तकरीबन दे पाकिस्तान हर खार के दा तरीका इलाज शता पदी बुनियाद बांधे हिस्टोट्रिप्सी हम आगा तरीका इलाज दे चकुम के यो टिश्यू चे दे या द बदन चकुम यो पार्ट ते आगा बांधे चकला शुआगा निराशी द अल्ट्रासाउंड शुआ वाचे नो आगा वर्कोट हिस्सों की मात शी तकसीम शी और आगा शी चकुम दे आगा ऑर्गन चकुम दे आगा खत्म शी द हिस्टोट्रिप्सी द्रे द प्रोसेस द मेथड द्रे स्टेप्स थी उन बनी स्टेप्स के चित्त चमुंग पट्टीशु बांधे द अल्ट्रासाउंड वेव्स वाचो नो आगा यो खागा देर पावरफुल वी और बिल्कुल कंडेंस्ड ये देर तेजी वी नो आगे जेर असर आगाजे के जमुंग तपत जमुंग बॉडी के शपेतो या 50% आगा उबदी नो चागे की सुमरा टिश्यू की उबई दागे ना बबल्स जुड़शी या दागे ना वड़ी दा बुलबुली चोतवी पोर्दू के आगा जुड़ीशी नो पद्वम मनी स्टेप के आगे ने बुलबुले जोड़ीशी और पद्वम स्टेप के चेदे दा बुलबुले मातिशी दाखपले मेस के चिकला मातिशी घट बुलबुला घट बबल्स जोड़शी नो आगे ने यो कैविटी या दन्नप के यो खला जोड़शी और पद्रेम स्टेप की ददी खला ने जोड़ी दो सारा यो प्रेशर जोड़ीगी नागे प्रेशर न चेदे तुम ऑर्गन्स दे या कुम टिश्यू बांधे मुंग दा शुआ चोले दा आगा टिश्यू चेदे आगा मातशी यानी आगा डिस्ट्रॉयशी और दी तो वही हिस्टोट्रिप्सी चेदा हिस्टोलॉजी या द ऑर्गन चुकुम टिश्यू दे अगर टिश्यू द अल्ट्रासाउंड वेव्स पर जरिए बांधे शुआगान पर जरिए बांधे दा मुंगा मात करीशु नो तासुबो वे चेदा खुदे आसान दे हर जगह के अल्ट्रासाउंड मशीन दे नो बस द इलाज बशुरू ना दा सिनदा द आम अल्ट्रासाउंड चुकुम मशीन ने दी चुकुम के मुंगा द खेट अल्ट्रासाउंड को ये नूर अल्ट्रासाउंड को दा दी अल्ट्रासाउंड वेव्स ने की दी द पारी यो स्पेशल अल्ट्रासाउंड मशीन दे चाकट दे पावरफुल दे फोर्सफुल और दे स्ट्रांग वेव्स जनरेट की आगे मशीन नुम दे एडिसन और दा एडिसन अल्ट्रासाउंड मशीन चुकुम दे दा अमेरिका कंपनी दा मिन्सोटा यूनिवर्सिटी वाला हिस्टोसोनिक्स दा अगी जोड़ करे दे और द 13 अक्टूबर 2023 बांधे दे अप्रूवल शो FDA अप्रूवल वर्को FDA इजाजत वर्को चिदा मशीन तासो मार्केट कोले शायद जिगर कैंसर इलाज द पारा ठीक छो नो संगे चे मावे चे हिस्टोट्रिप्सी अगर तरीका दा चे पकुमा बांधे सिर्फ चकुम जे मुंग डिस्ट्रैकुल वाड़ू खत्मोल वाड़ू मातुल वाड़ू सिर्फ अगजे डिस्ट्रैशी मातशी बाकी नोर गेर चापेरे चिसुमर टिश्यूज दी आगा इंटैक्ट भी या आगा सलामती भी और देवज दादे चिमुक पर अल्ट्रासाउंड बांधदा कंट्रोल पुलिशु चिदा कुम जे के दा शुआ अचदल पकार दी दा मशीन दा सने दे बस जोड़ शो दा इंसानानों के इस्तेमाल दा पर इजाजत मिलाओ शो
دی مختلف په دې باندې ټرایلز شوي دي، مختلف په دې باندې تجربې شوي دي، اول په انیملز کې شوي دي، بیا ورو چې د هیومنز ته راغلي دي. د هیومن ټرایل یا هیومن سټډي چې کومه یا انسانانو کې چې کومه یو سټډي وه هغه د 2021 نه شروع شوې وه او د 2 کالو کې د کافي مریضان په دې کې شامل شو. 2 سټډیز چې دي هغه ډېرې امپورټنټ دي، هغه ډېرې ضروري دي چې په کومه ذریعه باندې د دې اجازت ملو شو. هغه سټډي چې دي هغه یو هغه ته تریسا فیز 1 تریسا ټرایل وای او دویم چې دی هوپ فار لیور ټرایل وای. په فیز 1 تریسا ټرایل کې اتم مریضان باندې دا طریقه ازموش وا او اته وړ مریضان چې هغه کینسر چې دی دا اخري سټیج کینسر او دا هغه اپریشن هم نشو کېدی، دا هغه نور علاج هم نشو کېدی. نو دې طریقه علاج باندې هغه کامیابی سره علاج وکړي شو. دویم چې کوم ټرایل دی هوپ فار لیور دا د یورپ امریکا کې دا ټرایل شوی دی او په دې باندې سلور سلويخت مریضانو علاج شوی دی. سلور سلويخت مریضانو کې سیوای د دوه نه ټول مریضانو کې دا کامیاب شو. دوه مریضانو کې چې دا کامیاب شوی نو هغه کې وجه ماشين نو بلکې هغه کې چې دا اپریټ کولو هغه له کمزوري وا هغه پراپرلی دا اپلای کړي نو هغه نه کینسر پاتې شوی. نو جګر د لپاره هم تاسو ته وایي چې د دې کینسر د دې طریقې علاج اجازت ملو شو. خو دې سره سره نور کینسر چې دي څنګه چې دا پروسټیټ کینسر دی یا دا سینیک برست کینسر دی، د ګردو کینسر دی، د لبلبې پنکریاس کینسر دی یا نور مسکولو سکیلیټل سیستم کینسر دی چې هغه ته سارکومز وغیرہ وایي. نو په دې باندې هم سټډیز روانې دي او امید لرو چې په دې باندې به هم دا طریقې کار د دې کامیابی او د دې انډیکیشنز به هغه پر هم زیات کړی شي. نو موږ امید لرو چې دا طریقه کار یا طریقه علاج چې کوم نوې اوس د دې اجازت ملو شوې دي سره 2 میاشتې وړاندې هم. نو دا طریقه علاج به امید دي چې دا ماشين به ان شاء الله دنیا په ټول ملکونو کې او بشمول پاکستان هم دا نیر فیوچر کې یا راتلونکي کال 2-3 کې اویلیبل شي ان شاء الله. او په دې په ذریعہ باندې زموږ هغه مریضان چې د چا د جګر کینسر دی او لاست سټیج دی یا چا کې چې بيخي صحیح علاج نشي کېدی، ناقابل علاج دی، نو امید دی چې په دې طریقه علاج باندې به دا وي کامیابی سره علاج وکړي شي ان شاء الله او هغه به دا د دې کینسر چې دی هغه نه به د خلاصي ممکن وي. نو ناظرین کزه بیا یو د دې سمري وای ما یا د خلاصو وای ما نو هیسټوټریپسي هغه طریقه دا چې کومه طریقې باندې د جګر کینسر هغه ویپرز جوړ شي، هغه ببلز جوړ شي او هغه بلبلي جوړ شي، یعنی هغه بالکل دنه مات شي او به چې کله هغه مات شي او کوم ډیسټرایډ ټیشوز وي هغه باډي خپل ایمیون سیستم چې دی هغه دا کلین کی او کینسر چې دی هغه بغیر د اپریشن نه هغه ختم کیدی شي او ختم شي. نو دې دعا سره چې الله دې تاسو عزیز دوستانو تاسو رشتہدارانو دا ټول ته د دې بیماری نه پناه ورکړي او دا بیماری د خدای شاه کې نه راولي. او امید لرم چې راتلونکي کال 2 کې دا ماشين دلته پاکستان کې هم اویلیبل شي او بیا به د هغه کینسر علاج ممکن هي چې د کومه به عام طریقو باندې علاج نشي کېدی تر اوسه پورې. اجازه غواړم، خپل خیال ساته. خدا حافظ.